IBA پاس میوزک ٹیچرز کا پریس کلب پر احتجاج 11ویں روز میں داخل۔ میوزک ٹیچرز کی ریڈ زون کی جانب پیش قدمی، پولیس نے رکاوٹیں لگا کر ٹیچرز کو روک لیا ہے۔ خبر آپ کو دے رہے ہیں IBA پاس میوزک ٹیچرز کا پریس کلب پر احتجاج 11ویں روز میں داخل ہو چکا ہے۔ میوزک ٹیچرز کی ریڈ زون کی جانب پیش قدمی، جبکہ پولیس نے رکاوٹیں لگا کر ٹیچرز کو روک لیا ہے۔ افسوسناک خبر آپ کو دیں گے۔ ڈیرہ اسماعیل خان کے علاقے دانا سر میں ہولناک ٹریفک حادثہ پیش آیا، جہاں تیز رفتار گاڑی الٹنے سے ایک ہی خاندان کے 12 افراد جاں بحق جبکہ 3 زخمی ہو گئے۔ جاں بحق ہونے والوں میں مرد، خواتین اور بچے بھی شامل ہیں۔ ذرائع کے مطابق حادثہ گاڑی کی بریک فیل ہونے کے باعث پیش آیا۔ پولیس اور ریسکیو ٹیموں نے لاشوں اور زخمیوں کو ڈسٹرکٹ ہیڈ کوارٹرز اسپتال منتقل کر دیا۔ قصور میں دیبال پور روڈ بہادر پورہ کے قریب کوسٹر نے موٹر سائیکل کو ٹکر مار دی۔ حادثے میں ایک ہی خاندان کے 3 افراد جاں بحق ہو گئے۔ ذرائع کے مطابق حادثہ کوسٹر کی تیز رفتاری کے باعث پیش آیا۔ ریسکیو ٹیم نے لاشوں کو اسپتال منتقل کر دیا۔ کنڈیاروں میں سول کورٹ کے باہر ملزم نے فائرنگ کر کے بیوی اور سسر کو قتل جبکہ ایک شخص کو زخمی کر دیا۔ فائرنگ کے بعد ملزم فرار ہو گیا۔ پولیس کے مطابق مقتولہ نے عدالت میں خلا کے لیے درخواست دائر کی تھی۔ مقتولین کی لاشیں اور زخمی شخص کو اسپتال منتقل کر دیا گیا۔ پولیس نے ملزم کی تلاش شروع کر دی۔ بھاول نگر میں ڈپٹی کمشنر کمپلیکس میں فائرنگ کے نتیجے میں سابق سٹی نائب ناظم کا بیٹا جاں بحق جبکہ سابق نائب ناظم سمیت 3 افراد زخمی ہو گئے۔ لاش اور زخمیوں کو ڈسٹرکٹ ہیڈ کوارٹر اسپتال منتقل کر دیا گیا۔ واقعے کے خلاف ورثہ اور علاقہ مکینوں نے DC آفس روڈ پر ٹائر جلا کر احتجاج کیا اور مارکیٹیں بھی بند کروا دیں۔ DPO کے مطابق قتل کے مرکزی ملزم کو گرفتار کر لیا گیا ہے جبکہ دیگر کی تلاش جاری ہے۔ تحصیل ڈہرکی میں چنگچی رکشہ ڈرائیوروں نے کمائی کی دوڑ میں کم عمر طلبہ کی زندگیاں خطرے میں ڈال دیں۔ 3 سیٹوں والے رکشوں پر 6 سے زائد طلبہ کو بٹھایا جا رہا ہے جبکہ ٹریفک پولیس خاموش تماشائی بنی ہوئی ہے۔ رپورٹ کر رہے ہیں راہب سومرو۔ ڈہرکی میں غریب اور متوسط طبقے کے لیے پبلک ٹرانسپورٹ ناپید ہونے کے سبب کم عمر طلبہ کا چنگچی میں سفر کرنا کسی عذاب سے کم نہیں۔ چنگچی رکشہ ڈرائیوروں نے قانون کی دھجیاں اڑا رکھی ہیں۔ لوہے کی گرل کے ساتھ 3 سیٹوں پر ننھے طالب علم بچے لاد دیے جاتے ہیں۔ والدین کا کہنا ہے کہ چنگچی رکشوں میں زائد سواریوں کے رجحان کی ذمہ دار ٹریفک پولیس ہے جس نے بچوں کی زندگیاں داؤ پر لگا دی ہیں۔ بچوں کی سیفٹی وغیرہ نہیں ہے، وہ کسی بھی جب وغیرہ میں جو ہے نا گر سکتے ہیں یا کوئی چوٹ لگ سکتی ہے یا کوئی بڑا حادثہ بھی ہو سکتا ہے۔ رکشے میں 3 آدمی کے بیٹھنے کے بجائے 6 بچے بٹھاتے ہیں اور کرے لگا کر اس پہ بھی بچے بٹھائے جاتے ہیں جو نقصان کا باعث بنتا ہے۔ والدین بھی بچوں کی سہولت کے لیے رکشے پر انحصار کرتے ہیں مگر غفلت اور اوور لوڈنگ کسی بھی بڑے سانحے کا سبب بن سکتی ہے۔ کیمرامین ثقلین عباس کے ساتھ راہب علی، آزاد سومرو، GTV نیوز ڈہرکی۔ شیخو پورہ میں شہرۂ آفاق لوک رومانوی داستان ہیر رانجھا کے خالق سید وارث شاہ کے عرس کی تقریبات اختتام پذیر ہو گئیں۔ عرس کے تیسرے روز صوفی نائٹ میں ہیر گائکی کے مقابلے سے زائرین کی بڑی تعداد لطف اندوز ہوئی۔ رپورٹ کر رہے ہیں غلام علی کھوکر۔ شیخو پورہ صوفی بزرگ پیر سید وارث شاہ کا سالانہ 227واں عرس 3 روز تک جاری رہنے کے بعد اختتام پذیر ہو گیا۔ عرس میں ہیر گائکی، مشاعرہ اور صوفی نائٹ کے پروگرام منعقد کرائے گئے۔ پنجابی عشقیہ داستاں ہیر رانجھا کو پڑھنے اور سننے کے لیے ملک بھر سے عقیدت مندوں کی بڑی تعداد نے شرکت کی۔ پیر سید وارث شاہ کو پنجابی زبان کا شیکسپیئر بھی کہا جاتا ہے، جنہوں نے اپنے پنجابی کلام میں معاشرے کے مختلف پہلوؤں پر روشنی ڈالتے ہوئے انسانیت کی اصلاح کی۔ کیمرامین رضوان مغل کے ساتھ غلام علی کھوکھر، GTV نیوز شیخو پورہ۔ بالا کوٹ اور وادی کاغان میں موسم سرما کی پہلی برف باری، بابو سر ٹاپ سمیت دیگر پہاڑی علاقوں میں سفید چادر نے ہر منظر کو جادوئی بنا دیا جس سے ملک بھر سے آئے ہوئے سیاح خوب لطف اندوز ہوئے۔ برف باری کے بعد وادی میں خنکی اور سردی کی شدت بڑھ گئی جبکہ سیاح برف کے حسین مناظر اور قدرتی خوبصورتی کو کیمرے میں قید کرنے میں مصروف ہیں۔
आगे बढ़ेंगे और अब आपको बताएंगे दरिया सतलुज की तबाहकारियां कई ऐसे हौलनाक नकूश छोड़ रही है जिन्हें देखकर हर इंसान दिल गिरफ्ता हो जाए। बूरेवाला की बस्ती माझी जमलेरा में एक मुतासरा घर ऐसा भी है जिसका सब कुछ सैलाब की नज़र हो गया और फिर हादसे ने उनसे उनका वाहिद सहारा भी छीन लिया। परवेज तलहा हाशमी की ये रिपोर्ट देखिए। बूरेवाला की नवाही बस्ती माझी जमलेरा सैलाब की तबाहकारियों से शदीद मुतासिर हुई। इस बस्ती में जन्नत बीबी नामी खातून का घर और सामान तो पानी में बह गया था, लेकिन कुदरत ने उन पर एक और कड़ा इम्तहान डाल दिया। जन्नत बीबी के शौहर, जो घर के वाहिद कफील और 4 बच्चों के बाप थे, ट्रैक्टर ट्रॉली की जद में आकर जाबहक हो गए। शौहर के साए से महरूम होने वाली ये आंखें अब सवालिया निशान बन चुकी हैं। मेरा घर लौट गया, मेरा मियाँ मर गया, मेरे निक्के निक्के बच्चे हैं, मेरा कोई वसीला नहीं, कोई मैनू मिली जावे, शायद मेरा घर गाल गया, सारी चीज मेरी लौट गई। जहां एक तरफ सैलाब ने जिंदगी उजाड़ दी, वहीं हादसे ने इन मासूमों के सरों से बाप का साया भी छीन लिया। निक्के निक्के बच्चे आ मेरे पुत्र दे, वो शुदा एक्सीडेंट होते ट्रक दे ठा ते मर गया। गभरू जवान आ बड़ा सोना, मैं रो रो से आधे हाल ही हो जाए बैठा। सैलाब की तबाहकारियों और हादसे का ये दोहरा सदमा मुतासिर खानदान को जिंदगी और मौत की कशमकश में डाल चुका है। देखना ये है कि हुकूमत और इदारे किस हद तक इनके दुखों का मदावा करते हैं। कैमरा टीम के साथ परवेज तलहा हाशमी, GTV न्यूज़, बूरेवाला। कसूर दरिया सतलुज की बेरहम मौजें खेत खलियान, घर, सामान और ख्वाब अपने साथ बहा ले गईं। सैकड़ों एकड़ एराजी और दर्जनों मकानात दरियाई कटाव की नज़र हो गए। मुतासरीन खुले आसमान तले रहने पर मजबूर हैं। मजीद जानते हैं नुमाइंदा GTV न्यूज़ मोहम्मद अबूजर से। अबूजर बताइए। मैं इस वक्त दरिया सतलुज के डाउन स्ट्रीम पर, जो कि एक गांव उल्ला की है, वहां पर मौजूद हूं। यहां पर अगर बात करें नुकसानात की, तो जो कि चंद रोज़ कबल तकरीबन इंतहाई ऊंचे दर्जे का जो सैलाबी रेला यहां से गुजरा, फसलें काश्त की गई थी, वो उन्हें तबाह बर्बाद करता गया और जो उनके घर थे उन्हें निस्तो नाबूद कर गया। तो इस वक्त यहाँ पर एक मुतासरा फैमिली के सलाह मुतासरीन शख्स हमारे साथ मौजूद हैं, उनसे मजीद जानते हैं। फसलें सारी तबाह और बर्बाद हो चुकी हैं हमारी, और ये हवेली थी हमारी जो टूट कर अब गिर चुकी है। ये सारे नुकसानात पानी की वजह से हुए हैं। जी, जैसा कि आपने यहाँ के जो सैलाब मुतासरीन शख्स है उनकी बात सुनी, उनका यही कहना है कि जो सैलाब आया वो हमारी तमाम जो ज़िंदगी की जमा पूंजी थी, उसमें जो हमने अपने घर तामीर किए थे वो अब ज़मीन बोस हो चुके हैं। तो इसी वजह से हमारे तकरीबन काफ़ी हद तक जो बड़ा नुकसान हुआ है। जी अबूजर, बहुत शुक्रिया आपका। रुख करते हैं हैदराबाद का। हैदराबाद दरिया सिंध कोटरी बैराज में पानी की सतह बुलंद हो गई। सहरिश नगर में सैलाबी पानी घरों में दाखिल हो गया। इलाका मकीन रेस्क्यू और इमदाद के मुंतज़िर हैं। मज़ीद जानते हैं आमिर जैदी से। आमिर बताइए। जी बिल्कुल, मैं इस वक्त मौजूद हूँ कासमाबाद सहरिश नगर दरिया सिंध कोटरी बैराज के मकाम पर। यहाँ सहरिश नगर में जो दरिया किनारे घर थे, उन घरों में जो है इस वक्त पानी दाखिल हो चुका है। मेरे साथ इस वक्त एक इलाका मकीन मौजूद है, हम इनसे बात करते हैं कि इनके कितने घर पानी में डूबे हैं, क्या मुश्किलात हो रही हैं। 15-20 घर हमारे हैं, लेकर बिल्कुल पानी में डूबिए हैं। हम लिख जाते हैं, कोई भी कुछ भी हमारे को नहीं मिलते हैं। समझिए बाबा, कुछ जाके खुद देखो, पानी खड़ा है और डूब के पड़े हैं। कुछ भी हमारे को 10-15 बंदे लिखे हैं, कुछ भी हमारे को नहीं मिले। ये सहरिश नगर में दरिया सिंध के बिल्कुल किनारे पर इनके घर हैं। साथ यहाँ पर जो घर थे वो मुकम्मल तौर पर जो है दरिया सिंध के पानी में डूब चुके हैं। इनका यही कहना है कि इंतज़ामिया आती है, लिख के चली जाती है, लेकिन इनको कोई सहूलियत नहीं दी जा रही है। इनका कहना यही है कि हमें किसी महफूज मकाम पर मुंतकिल किया जाए, हमें कैंप दिया जाए, हमें खाना दिया जाए और हमारे बच्चों को जो है दवाइयाँ दी जाएँ। जी आमिर, आपका शुक्रिया। घोटकी सैलाब के बायस कच्चे के इलाके पानी में डूब गए। माल मवेशी और फसलें सैलाब की नज़र हो गईं। इलाका मकीन बेयारो मददगार ज़िंदगी गुजारने पर मजबूर हैं। मज़ीद जानते हैं नुमाइंदा GTV न्यूज़ जिनसार भुट्टो से। जिनसार भुट्टो बताइए। जी बिल्कुल, मैं इस वक्त मौजूद हूँ घोटकी के कच्चे में। आप मेरे अकब में देख रहे हैं, यहाँ पर जो हज़ारों घर हैं वो पानी के ज़राब हो गए। यहाँ पर हज़ारों खड़ी एकड़ फसलें वो भी पानी के जद में आ गई। यहाँ पर माल मवेशी भी मर गया, सारा गांव ज़राब हो गया है। मैं आपको बताते चलूँ, ताहम हुकूमत की जानिब से इनकी कोई मदद नहीं की गई। यहाँ पे वज़ीर आला सिंध CM मुराद अली शाह ने सिर्फ ऐलान किए, लेकिन ताहम जो है यहाँ पे इलाके मुतासरीन को किसी भी चीज़ की
امداد کوئی بھی مدد یہاں پہ نہیں کی گئی. جب ہم نے علاقے مکینوں سے باتیں کی تو انہوں نے ایک افسوس زدہ لہجوں میں کہا کہ حکومت نے ہمارا کوئی حال نہیں دیکھا, ہم تنگ ہو گئے, یہاں پہ کھلے آسمان کے نیچے ہم رہنے پہ مجبور ہیں, حکومت کو ہماری جانب کچھ نہ کچھ نظر ثانی کرنی چاہیے. جی جنسار بھٹو آپ کا شکریہ. کنکوٹ کچے کے علاقے میں پانی کی سطح میں کمی آنا شروع ہو گئی. متاثرین اپنی مدد آپ کے تحت گھروں کو واپس لوٹنے لگے. مزید جانتے ہیں نمائندہ جی ٹی وی نیوز نادر علی شیخ سے. نادر, کیا تفصیلات ہیں, بتائیے. آج اس میں موجود ہوں کنکوٹ کچے کے علاقے میں. جیسا کہ کئی روز سیلابی صورتحال برقرار تھی, لیکن اب پانی کا جو ہے صورتحال نارمل ہوتی جا رہی ہے. سیلابی صورتحال کے بعد جو کچے کے علاقے مکین تھی وہ پکے پر منتقل ہو گئے تھے, لیکن اب جو اپنے گھروں پر لوٹ رہے ہیں. جب ہماری کچے کے علاقے مکینوں سے بات ہوئی تو ان کا یہی کہنا ہے کہ حکومت جو ہے پہلے بھی دعووں تک موجود تھی, ابھی دعوے کر رہی ہے کہ ہم نے سیلاب متاثرین کی مدد کی, لیکن ان کے دعوے جو ہے بے بنیاد ہیں. انہوں نے اعلیٰ حکام سے مطالبہ کرتے ہوئے کہا کہ جو ہماری زمینیں زیر آب ہو چکی تھی اور جو ہمارا کافی مالی نقصان ہوا, مدد کی جائے مالی, تاکہ ہم نقصان سے بچ سکیں. جی بہت شکریہ آپ کا. نوشہر و فیروز میں سیلابی صورتحال تاحال برقرار. سیلاب کے باعث 50 سے زائد دیہات زیر آب آ گئے. انتظامیہ کی جانب سے ریلیف اور میڈیکل کیمپ قائم نہ کیا جا سکا. مزید جانتے ہیں نمائندہ جی ٹی وی نیوز محمد عادل عباسی سے. عادل, کیا تفصیلات ہیں, بتائیے. جی بالکل, میں اس وقت موجود ہوں دریائے سندھ نوشہر فیروز سے گزرنے والے دریائے سندھ کے کچے کے بعد. اگر بات کریں سیلابی صورتحال کی تو اب کچے کے بعد جو ہے پکے کی طرف سیلابی جو ریلا ہے وہ آ گیا, جس کے باعث 50 سے زائد جو گاؤں ہے وہ زیر آب آ گئے ہیں. اور جو یہاں کے علاقہ مکین ہے وہ جو ہے اپنے گھر چھوڑ کر جو ہے روڈ راستوں پر جو ہے زندگی گزارنے پر مجبور ہو گئے ہیں. آئیے مزید یہاں سے علاقے مکینوں سے بات چیت کرتے ہیں, ان کا کیا کہنا ہے. جی تو کچے کا پکے طرف پانی اچی چکو ہے. 50 کا مथे گوٹھ پانی ہیٹھ اچی چکا ہے. اسان گھر میں پانی جی بار بچا وٹی اصل روڈن تے ویٹھا ہیں. نہ تے کو سرکاری ٹیم آئی ہے, نہ کوئی دوا, نہ کوئی کیمپ لگائی ہوئی ہے. جی آپ نے علاقے مکینوں کی باتیں سنی, ان کا یہی کہنا ہے کہ یہاں پر اگر بات کریں ضلع انتظامیہ کی یا سندھ گورنمنٹ کی تو یہاں پر کوئی ریلیف کیمپ قائم نہیں کی گئی ہے. انہوں نے حکومت سندھ سے یہ مطالبہ کیا ہے کہ فوری طور جو ان کو ریسکیو کر کے ان کی مدد کی جائے. جی عادل, آپ کا شکریہ. دریائے سندھ میں ٹھٹا کے مقام پر سیلابی صورتحال برقرار ہے. سیلابی ریلا کچے کے دیہاتوں میں داخل ہو گیا. سیلاب متاثرین اپنی مدد آپ کے تحت نقل مکانی کر کے محفوظ مقامات پر منتقل ہو رہے ہیں. مزید جانتے ہیں نمائندہ جی ٹی وی نیوز عبدالعزیز جوگی سے. عبدالعزیز, بتائیے. جی کوٹڑی ڈاؤن سٹی میں نچلے درجے کا سیلاب تیزی کے ساتھ سمندر کی طرف رواں دواں ہے. اس وقت 3.5 لاکھ کیوسک کا ریلا جو سمندر میں داخل ہو رہا ہے, مگر جو کچے کے علاقے ہیں وہ مکمل زیر آب آ چکے ہیں. علاقے مکین اپنی جو ہے نا ساز و سامان لے کر دریا کی پشت پر پناہ لینے پر مجبور ہے. انتظامیہ کی جانب سے کسی قسم کی کوئی بھی جو ریلیف ان لوگوں کو نہیں دیا. میرے ساتھ ایک متاثرین موجود ہے, ان سے پوچھتے کیا کہیں گے اس کے حوالے سے. پانی کے سارے سامان ابھی ہم خود نکال رہے ہیں. ہمارے پاس تمیم کا کوئی بھی نہیں آیا ہے ہمارے سامان لینے کا, تمبو لینے کے لیے کچھ بھی نہیں ہے ہمارے پاس. جی اس متاثرین کا کہنا ہے کہ جو ہم اپنا ساز و سامان لے کر دریا کی پشتوں پر پناہ لینے پر مجبور ہیں, مگر ضلعی انتظامیہ کی جانب سے کسی قسم کا کوئی بھی بندہ ہمارے پاس پوچھنے کے بھی نہیں آیا. ہم جو کھلے آسمان تلے بے یار و مددگار ہیں. جی عبدالعزیز, آپ کا شکریہ. جو کام صوبائی حکومت نہ کر سکی وہ بنیر کے مولانا فضل غفور نے کر دکھایا. سانحہ پیر بابا کے بعد جب ہر طرف مایوسی چھائی ہوئی تھی تب مولانا متاثرین کے ساتھ کھڑے ہوئے. انہوں نے نہ صرف شہداء کی تدفین کی بلکہ گھروں کی تعمیر, تباہ شدہ کاروبار کی بحالی اور روزگار کی فراہمی کا بیڑا بھی اٹھایا. متاثرین کے زخموں پر مرہم رکھنے کا یہ سلسلہ آج بھی جاری ہے. مزید تفصیل سلیم خان بنیری کی رپورٹ میں. سانحہ پیر بابا شہداء کے جنازے, زخمیوں کی سسکیاں, اجڑے خواب اور تباہ شدہ کاروبار, ہر طرف مایوسی اور اندھیرا چھا گیا تھا. لیکن انہیں لمحوں میں امید کی کرن روشن ہوئی جب بنیر کے رہائشی مولانا مفتی فضل غفور میدان میں اترے, کفن و دفن کا انتظام کیا, بازاروں اور گھروں سے ملبہ اٹھایا اور خدمت کا یہ سفر تھما نہیں بلکہ آگے بڑھتا گیا. 85 گھروں کی تعمیر کا بیڑا اٹھایا اور متاثرہ کاروباروں کی بحالی کے لیے عملی اقدامات شروع کیے. میرے اپنی موبائل شاپ تھی جو 15 اگست کی صبح سیلاب کی نظر ہوگی, موبائل کی ریپیئرنگ
सामान मुकम्मल ख़राब हो गया था। मुफ्ती फजल गफूर साहब का बहुत शुक्रगुजार हैं, उन्होंने आज अपना सामान मुहैया कर दिया। मौलाना फजल गफूर की जानिब से सुजुकी गाड़ियाँ, रिक्शा लोडर, रेडियाँ, आटा चक्कियाँ और मोबाइल रिपेयरिंग किट्स तकसीम हुई। नान भाइयों के तनूर आबाद हुए। इलेक्ट्रॉनिक्स और मोबाइल मरम्मत करने वालों को सामान मिला। लैपटॉप्स दिए गए, सोलर सिस्टम लगाए गए, हत्ता के मसाजिद और मंदिरों की तामीर भी शुरू हुई। अब तक 43 कारोबार बहाल किए हैं, जिनसे 643 मुतासरा कारोबारी मुस्तफीद हो चुके हैं। हमारा मकसद ये है कि मुतासरीन दोबारा अपने पैरों पर खड़े हों और इज्जत के साथ जिंदगी गुजार सकें। इन लोगों को अपने पैरों पे खड़ा करना चाहिए, अगरचे सैलाब ने उसका रोजगार तबाह बर्बाद कर दिया है। इस सिलसिले में हमने अभी तक अल्हम्दुलिल्लाह 43 किस्म के रोजगारों को बहाल कराया है। पीर बाबा के जख्म अभी ताज़ा हैं, लेकिन मुतासिरीन के चेहरों पर उम्मीद और खुशी की झलक अब साफ नजर आती है। ये प्रोग्राम सिर्फ इमदाद नहीं बल्कि एक रोशन मुस्तकबिल की जमानत है। सलीम खान बुनेरी, GTV न्यूज़, बुनेर। कमिश्नर कराची सैयद हसन नकवी का कब्जा माफिया के खिलाफ सख्त एक्शन। इब्राहिम हैदरी में 7 एकड़ कब्जे की जगह वागुजार करवा ली गई। ऑपरेशन 18 घंटे जारी रहा, जिसमें असिस्टेंट कमिश्नर सिंध, रेंजर्स और एंटी एनक्रोचमेंट फोर्स ने हिस्सा लिया। इलाकाई पुलिस और ज़िला इंतज़ामिया ने भी ऑपरेशन में हिस्सा लिया। कमिश्नर कराची का कहना है कि ऑपरेशन में कब्जा माफिया के अफराद फरार हो गए, जिनके खिलाफ कानूनी कार्रवाई होगी। कब्जा माफिया ने इब्राहिम हैदरी में 7 एकड़ के रकबे पर कब्जा कर रखा था। तमाम एरिया पर कब्जा माफिया काबिज था, जिसने तजावुज़ात कर रखी थी। शहर में कहीं भी लैंड माफिया और कब्जा माफिया को बर्दाश्त नहीं किया जाएगा। कराची के बल्दिया टाउन की यूनियन काउंसिल नंबर 9 के मकीनों ने चेयरमैन बल्दिया टाउन अब्दुल करीम आसकानी से मुलाकात की, जिसमें सीवरेज के संगीन मसाइल पर तफसीली बातचीत की गई। इलाका मकीनों ने बताया कि सीवरेज लाइन टूट फूट का शिकार होने की वजह से न सिर्फ आमद रफ्त मुश्किल हो गई, बल्कि मस्जिद जाने वाले नमाजियों को भी शदीद मुश्किलात का सामना था। मुलाकात में UC 9 वार्ड काउंसलर फरहान कादरी भी मौजूद थे। अवामी शिकायत सुनने के बाद चेयरमैन अब्दुल करीम आसकानी ने फौरी तौर पर इंजीनियर्स को साइट विजिट करने की हिदायत दी और काम के आगाज़ करने के अहकाम जारी किए, जिसके बाद मशीनरी के ज़रिए पुरानी लाइन को हटाकर नई सीवरेज लाइन बिछाने का काम शुरू कर दिया गया। इस मौके पर TMC बल्दिया टाउन के इंजीनियर्स और वार्ड काउंसलर फरहान कादरी खुद काम की निगरानी कर रहे हैं। फौरी एक्शन और नई सीवरेज लाइन बिछाने पर इलाका मकीनों और वार्ड काउंसलर की जानिब से चेयरमैन अब्दुल करीम आसकानी का शुक्रिया भी अदा किया गया। गुलबर्ग टाउन के चेयरमैन नसरतुल्लाह ने अहलियान टाउन को तमाम 22 ब्लॉक्स में पेवर ब्लॉक और रोड कारपेटिंग के तरक्याती कामों की खुशखबरी सुना दी। कहते हैं तमाम कामों का आगाज़ आइंदा माह अक्टूबर में होगा। टाउन अपने वसाइल और फंड से 45 करोड़ लागत के तरक्याती काम करने जा रहा है। गुलबर्ग को मॉडल टाउन में तब्दील करने का आज़म। टाउन म्युनिसिपल कॉर्पोरेशन गुलबर्ग के चेयरमैन नुसरतुल्लाह ने रवा साल 45 करोड़ लागत की तरक्याती मंसूबे ताइफ में देने की खुशखबरी सुना दी। GTV से बात करते हुए टाउन चेयरमैन नुसरतुल्लाह का कहना था कि हमारे साथ किसी का कोई ताउन नहीं। टाउन अपने फंड से तमाम 22 ब्लॉक्स में पेवर ब्लॉक और रोड कारपेटिंग के तरक्याती काम करने जा रहा है। हम तमाम बुनियादी बल्दियाती सहूलियात को आवाम की दहलीज तक पहुँचाना चाहते हैं और अभी हम इंशाल्लाह अक्टूबर के स्टार्ट में इंशाल्लाह पेवर जो ब्लॉक्स का काम अल्हम्दुलिल्लाह पूरे टाउन के 22 ब्लॉक के अंदर और इसी तरीके से जो है वो रोड कारपेटिंग का काम का इंशाल्लाह गुलबर्ग टाउन जो है आगाज़ करने जा रहा है। और वो ये सारे काम, वो सारे मंसूबे जो मैं समझता हूँ कि वो सूबाई गवर्नमेंट के काम हैं, सिटी गवर्नमेंट के काम हैं, वो एक टाउन कर रहा है। तो ये मैं समझता हूँ कि एक किस्म की मिसाल है ये। चेयरमैन गुलबर्ग टाउन का मज़ीद कहना था कि मुंतखब होने से लेकर अब तक हम सीवरेज के कामों की मद में करोड़ों रुपए की खतिर रकम मिट्टी के मलबे तले दफन कर चुके हैं। हम वो कर्ज भी चुका रहे हैं जिसका बोझ किसी और के सर है। टाउन म्यूनिसिपल कॉर्पोरेशन सोराबगोट के चेयरमैन लाला अब्दुल रहीम कहते हैं पीपल्स पार्टी के अवामी नुमाइंदे बराबरी और भाईचारगी का फ़रोग़ चाहते हैं। कराची के अवाम ने जिस भरोसे से हमें मुंतखब किया उनकी उमंगों पर हम उतरने के लिए कोशां हैं। कराची में वोट बैंक और मैंडेट पीपल्स पार्टी का है। मुखालिफिन इल्ज़ाम तराशी की सियासत से इज्तिनाब करें। यहाँ मुकाबला नहीं है, इसलिए मुकाबला नहीं है। एक मरूम है जो इस हल्के का पर्सन है, मेरे भी भतीजा है, इनका भी भतीजा है, उनका सर का साया जो है अल्लाह ताला ने उनसे छीना है। तो उस पे इलेक्शन है, जनरल इलेक्शन में उसने यहाँ से MPA का इलेक्शन लड़ा है। मैं समझता हूँ मेरे जिस तरीके से
आज हर पोलिंग स्टेशन पे बहुत रश था, क्योंकि जनरल इलेक्शन से या इस दफ़ा बहुत ही गर्मी था। तो इंशाल्लाह पाकिस्तान पीपल्स पार्टी अच्छे पोजीशन का वोट लेगा, पहले से डबल ट्रिपल लेगा, मेरी उम्मीद है। बाकी हम यहाँ का सियासत चेंज करना चाहते हैं। इस हल्के में हमारा और इनका मुकाबला था 19-20 जो हमारा और इनकी दरमियान फर्क है। कहीं पर इनके हिसाब से ये अपने को कोई 50 वोट आगे शो कर रहे हैं। हमारा बात जो गिनती है उसमें मैं 200 वोट आगे हूँ। चेयरमैन मलिर टाउन जान मोहम्मद बलोच ने वर्कशॉप का दौरा किया और खस्ता हाल गाड़ियों का मुआयना किया। कहते हैं मैकेनिकल का शोबा बल्दियाती निज़ाम में कलीदी अहमियत रखता है। म्यूनिसिपल कमिश्नर आगा समीर खान दुर्रानी के हमरा वर्कशॉप के दौरे के दौरान गुफ्तगू करते हुए चेयरमैन जान मोहम्मद बलोच ने कहा कि बल्दियाती उमूर की अंजामदही पर मामूर गाड़ियों और ज़रूरी मशीनरी की बरवक्त दुरुस्तगी और मरम्मत की बदौलत आवाम को साफ़ सुथरे माहौल की फरहमी को यकीनी बनाने के लिए कचरे को ठिकाने लगाने समेत ग्रीन बेल्ट, सेंट्रल आइलैंड्स और बागात में पौधों और दरख्तों की कटाई, छटाई और नशोनुमा के लिए इंतज़ामात उठाए जा रहे हैं। उन्होंने मुतालिका अफसरान को अवामी सहूलियात की बेहतरी के लिए मरबूत हिकमत अमली अपनाने की हिदायत की। उन्होंने मज़ीद कहा कि बल्दियाती सहूलियात की फराहमी अव्वलीन तरजीह है और टाउन इंतज़ामिया तमाम दस्तियाब वसाइल को बरोकार लाकर आवाम को बेहतर सहूलियात फराहम करने के लिए पुरज़्म है। इस मौके पर सीनियर अकाउंट ऑफिसर जावेद अबड़ो दीगर अफसरान भी मौजूद थे। चेयरमैन नॉर्थ नाज़िमाबाद टाउन आतिफ अली खान ने मुख्तलिफ मकामात पर जारी नई सीवरेज लाइन्स की तनसीब के कामों का जायज़ा लिया। कहते हैं जो काम वाटर एंड सीवरेज कॉरपोरेशन के हैं वो भी टाउन अपने वसाइल से कर रहा है। हमारा अज़्म अपनी आवाम को सहूलियात से आरास्ता करना है। अहलियान नॉर्थ नाज़िमाबाद को सेवरेज के नाकारा निज़ाम से छुटकारा दिलवाने का मिशन। टाउन म्यूनसिपल कॉर्पोरेशन नॉर्थ नाज़िमाबाद आतिफ अली खान ने मुताल्लिका बल्दियाती टीम के हमरा मुख्तलिफ मकामात पर जारी सेवरेज की नई लाइन्स की तनसीबी कामों का जायजा लिया। GTV से बात करते हुए चेयरमैन आतिफ अली खान का कहना था कि 3 करोड़ लागत से यहाँ सेवरेज के दीरीना मसले का हल किया जा रहा है। टाउन अपने दायरे और वसाइल से बढ़कर अवामी खिदमत कर रहा है। ये एक खासा बड़ा काम है। इसकी हमने 12 कराची वाटर एंड सीवरेज बोर्ड को दरख्वास्त दी, उनके प्रपोजल बनवाए, लेकिन कराची वाटर एंड सीवरेज बोर्ड ने गुज़िश्ता 1.5 साल के अंदर नॉर्थ नाज़िमाबाद में कोई ऐसे बड़ी स्कीमों पे किसी चीज़ पे काम नहीं किया। और ये 3 करोड़ रुपए से ज़्यादा की बड़ी स्कीम है जो नॉर्थ नाज़िमाबाद टाउन अपने वसाइल से सर अंजाम दे रहा है। कॉरपोरेशन का ताल्लुक देखें, बड़ी स्कीमों का तो छोड़ें, आप छोटी छोटी रोज़ाना की जो कंप्लेंट्स हैं वो आप गलियों मोहल्लों में निकल जाएं। जगह जगह सीवरेज का पानी खड़ा हुआ है और इंतहाई नाअहली जो है वाटर एंड सीवरेज कॉर्पोरेशन की उरूज के ऊपर है। वाटर एंड सीवरेज कॉर्पोरेशन को आड़े हाथों लेते हुए टाउन चेयरमैन का कहना था कि सीवरेज के नाकारा निज़ाम की बहाली के लिए इस महकमे ने अपने दोनों हाथ खड़े कर रखे हैं, जिससे वज़ीर बल्दियात और मेयर कराची को लगाम डालने की ज़रूरत है। इलाकाई खबरों में फिलवक्त इतना ही। मज़ीद खबरों और अपडेट्स के लिए आप देखते रहिए GTV न्यूज़।